छठ माई के व्रत आज प्रारंभ होता। तब चुनरी दी हो छठ माई के धुन रही मास्टर। छोटी मोटी अरे डोमिन रे बिटिया भूलिया लोटे हो सोनू कुमार के छोट भाई इदू भाई वालों कन्हैया बलिराम छोटी मोटी कोई रे बिटिया भूइया लोटे होके अरे हरा दिले आई हरे बिटिया छोट भाई पवन कुमार गिरी बलुवन सागर थाना खुजाईकोट जिला गोपालगंज हमारा फूफा टीटी जनार्दन गिरी जी के सुपुत्र दीपू दीवाना हमार चेला और वाल्मीकि गोस्वामी जी बबुआ लोग के ढेर ढेर शुभकामना बा। यही धुन पर बुलाओ बा हनुमान जी के बाबा सुमीरा हरि का नाम ले लो को बा। एक बाद बहुत कलाकार बड़े हमारे जहां तो उम्मीद बा 51 जोड़ा से कम नहीं खेलो कलाकार। अब सोच ली रौरा एगो कलाकार के बुलावे में कतनो कम खर्चा बा तो 20,000 बा आई में 51 जोड़ा बाड़े। अब सोच लीजिए कितना खर्चा बा लेकिन प्रेम